अभी मैं ह गली डहार ले आवत रहेंव, त मोला पोस्टमैन ह मिले रहिसे। त पोस्टमैन ह कहत रहिसे कि भाई, आज गांव में ठाकुर के अतिक दबदबा हे कि तोर घर में कोनो आदमी नहीं दिसे का। अब जइसे भी हो, तोर बाबूजी के काम ला निपटा ले, ओकर साथों साथ तोर ऊपर एक ठो खुशी के लहर आ गे हे माँ। अइसे का खुशी बेटा? माँ, मोला पोस्टमैन ह मिले रहिसे, त कहत रहिसे कि बेटा, ते कहूँ कहीं नौकरी के फारम डाले हस का, कहत रहिसे। त माँ, जोन मैं रायपुर शहर में नौकरी के फारम डाले रहेंव, आज उही नौकरी के मोर ऑर्डर आय माँ। या बेटा, आज तोर नौकरी के ऑर्डर आ गे का? हाँ माँ। हाँ बेटा, आज मैं अपन आप ला गुनथों बेटा, आज तोर बाबू के सपना पूरा हो गे बेटा। हाँ माँ। बेटा। हाँ माँ। ये हमर देश ला तोर असन नौजवान लड़का के जरूरत हे बेटा। हाँ माँ। आज तोर पुलिस नौकरी आ गे गा। हाँ माँ। ते एकदम सीना तान के जाबे अउ अच्छा तोर फर्ज निभाबे बेटा। हाँ माँ। माँ, हमन ह ये दुख ला धरे धरे कतिक दिन ले बइठे रहबो? तेकर कारण मैं कहत रहेंव, तहूँ अपन ख्याल रखतेस कहिके कहत रहेंव माँ। अब मोला मोर संगवारी मन ह कहत रहिसे कि भाई आकाश, कल सबेरे हमला ड्यूटी ज्वाइन करना हे, आज शाम के गाड़ी में जाना हे, अइसे कहिके कहत रहिसे, त मैं ह अपन काम में निकलतेंव कहत रहेंव माँ। हाँ बेटा, बेटा। हाँ माँ। आज मोला तोर भाई के अब्बड़ याद आत हे बेटा। सही कहत हस माँ। आज तो ड्यूटी लगे हे ना, वो ना कोई आरा पड़ोस गांव में शहर में होही, तोर भाई के पता लगा लेबे बेटा। माँ, ते ओकर बर चिंता झन कर माँ। अगर मोर पोस्टिंग कोई भी शहर, कोई भी गांव, कोई भी गली, कोई भी मोहल्ला में होवत हे ना, तो अगर मोर छोटे भाई ओ डहार मोला मिल जात हे, तो मैं अपन छोटे भाई ला तुरंत लेके घर आ जाहूँ माँ। ले ठीक हे माँ, अपन ख्याल रखबे ना, मैं जावत हँव, पाँव परत हँव माँ। खुश रह बेटा। अपन ख्याल रखबे माँ। हाँ बेटा। अरे मुनीम, ओए! बहुत दिन हो गए हम बगिया को घूमने नहीं गए हैं। बगीचा नहीं गए हैं सरकार। तो आज हमारा मन कर रहा है कि हम बगिया को घूमने चले मुनीम। वाह, चलो सरकार बगीचा घूमे ला चलो। चलो मुनीम। चलो। हेलो मालिक। ओहो, ए रे सेक्रेटरी। ओए मुनीम। यहाँ संतरा बाड़ी ला तो देख रे। अरे बाप रे। बड़े बड़े पियर पियर फर हे दादा यहाँ बबर रे। हाँ, पियर पियर दिखत मुनीम। ओहो, यहाँ केरा डहर ला देख रे, झोथा झोथा और में हे दादा। हाँ, खाम तो लंबा लंबा भुसावल वाला केरा हे मुनीम। हाँ, मोटा मोटा। यहाँ मोटा मोटा केरा रही ना। एतिक मोटा रथे। ये दे, एतिक मोटा मोटा केरा रथे। ठीक, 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 ठीक। या, आ लिमाऊ मन कैसे ऐसे वहा दे ओरमाथे रे। ये लिमाऊ मन ह पूरा ठंडा में ओरमाथे मुनीम। ओरमाथे। हे? हे, सरकार। हाँ मुनीम। हमर संतरा बाड़ी बहुत हरा भरा हे। काली हम सुबह जुआ टोराबो, 5 लाख तो हमर संतरा निकल जाही सरकार। 5 लाख माल हमारा संतरा निकल जाएगा मुनीम। हाँ, केरा ला टोराबो, केरा घलो तीन ट्रक निकल जाही। तीन ट्रक माल हमारा केला भी निकल जाएगा। हाँ, ऐसे कुल मिला के आठ ट्रक माल निकल जाही सरकार। मुनीम, ओए। यह आठ ट्रक माल तो हमारा पहले बगीचा का हुआ। हाँ। दूसरे बगीचा में जाकर देखो, वहाँ कितना माल निकलता है। हाँ। अरे सेक्रेटरी, ओए मुनीम। चल दूसरा बगीचा में चल बेटा। चल मुनीम, चल, चल, चल। हे बा। भगवान, आज ते मोला मोर कोन से करम के फल देखात हस? मैं तो अपन घर से कमाई के नाम से निकले रहे हूँ, लेकिन रास्ता में मोर रुपया पैसा, कपड़ा लत्ता सब चोरी हो गे। आखिर में करों ते करों का? तेकर ले एक काम करथों, ए दे आमा रुख के छइहां में बैठ लेथों। ए रे सेक्रेटरी। ओए मुनीम। केरा बगीचा डहन ले वो सोनसाय टोला डहन ले से घूमत आबे, मैं बता दे हूँ, हैं? ले, ठीक है मुनीम। हाँ। तुमन कोन हो भैया? हैं? तुमन कोन हो गा? अरे, हम ये बगीचा के रखवाला, मैं मुनीम, अउ ये सेक्रेटरी। ते कब के पहिरे हस ये बगीचा में रे? भैया, मैं तो अपन घर से कमाई के नाम से निकले रहे हूँ गा, लेकिन रास्ता में मोर रुपया पैसा, कपड़ा लत्ता सब चोरी हो गे गा। हाँ? अरे, तोर रुपया पैसा चोरी होइस होही, चौकी के बस स्टैंड में खोजते, बांधा के बस स्टैंड में खोजते, त का बगीचा में तोर पैसा मिलही ना? भैया, 2 दिन हो गे मैं कुछ खाए नहीं हूँ, मोला काम के तलाश हे। मैं काम के तलाश में ए डहन ले ओ डहन भटकत रहे हूँ, बड़ जोर से थकासी लगी, त एक कनिक बैठ गे रहे हूँ गा। ए रे सेक्रेटरी। हाँ मुनीम। ये टूरा कथे 2 दिन हो गे मैं खाए नहीं हूँ, मोला भूख लगत हे, अब मोला काम के तलाश हे कथे। अरे। अब हमर केकती टोला में बढ़िया खोजथन, नौकर खोजथन त नहीं मिले। नहीं मिले, नहीं मिले। मौका अच्छा हे, एला नौकर के बतौर रख लेथन। ए रे बाबू। काय भैया? तोला काम मिल गे। मोला काम मिल जाही भैया? हाँ। खाना पीना त मिलही ना गा? वाह, खाना पीना के बारे में मत सोच बाबू, खाना पीना फुल। ले भैया, अगर मोला खाना मिल जाही ना, त मैं कोई भी काम करे बर तैयार हूँ गा। बिल्कुल करबे ना? हाँ भैया। चल, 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 चल। सरकार। हाँ मुनीम। दूसरा बगीचा में गए, वहाँ भी हमारा अच्छा हरा भरा है सरकार, लेकिन वो बगीचा में हमला एक झन अजनबी लड़का मिले हे सरकार। अरे मुनीम, तो उस अजनबी लड़का से हमें क्या लेना देना मुनीम? सरकार, हमर कारोबार एक तो एकदम आगे बढ़त चलत हे, बनिहार खोजथन ते बनिहार नहीं मिले, नौकर खोजथन ते हमला नौकर घलो नहीं मिले। ओला काम के जरूरत हे, ओला नौकर के बतौर रखबो कहिके लाओं सरकार। ओ, तुम ठीक ही कह रहे हो मुनीम, आजकल हमारी कारोबार बहुत बढ़ चुका है। हाँ। और काम करने के लिए सिर्फ दो ही लोग हो जाते हैं। जी। लेकिन वो लड़का है कहाँ रे? वाह, सरकार के पाँव पड़ना रे। पाँव परत हँव मालिक। ओ, यही वो लड़का है। हाँ। मुनीम। जी। दिखने में तो एकदम मासूम सा लग रहा है। हाँ। ऐसा लग रहा है कि ये कोई अनाथ बालक है। बालक है सरकार। लेकिन मुनीम। जी। इसकी नाम पता पूछ लिए मुनीम? वाह, नाम नहीं पूछे। अरे बाबू। काय भैया? ते कोन गाँव रथस, का नाम हे तोर रे? मोला कहे भैया? हाँ। मोर नाम तो प्रकाश हे, मैं तो चिखली बांधा बाजार के रहवइया हूँ। सरकार। हाँ मुनीम। वो लइका के नाम हे प्रकाश, चिखली बांधा बाजार के रहवइया हे सरकार। ओ, जानकारी तो रखना जरूरी है मुनीम। जी, जी, जी। अपने कारोबार के बारे में पूरा समझा देना मुनीम। हाँ। चलो फिर चलते हैं मुनीम। चलो सरकार। चलो मालिक। ओहो, अतेक बड़े घर। येला घर नहीं कहय। तो का कथे गा? ओहो, बड़े जान बिल्डिंग, यहाँ दे हवेली कथे। हवेली कथे। त जी, वहाँ ते खपरा वाले दिखत हे, वो रहा नहीं। हाँ। तेला कथे घर। ऊंचे रबे ते। हाँ भैया। हाँ। जा, सरकार। हाँ मुनीम। काम बता रहे ओला। बहुत अच्छा किए मुनीम, लेकिन मुनीम, ओए। आज तो मेरी बहन विदेश से वापस आने वाली थी रे। सरकार, 15 साल हो गे मैं तुंहर घर मोला ड्यूटी करत। आप ला एके झन हे कहिके जानथों, आज तक के मोला मोर बहिनी हे कहिके नहीं बताय हा। तुम जानोगे भी कैसे मुनीम? मैं देखेच नहीं हूँ। वो तो बहुत पहले से पढ़ाई करने के लिए विदेश गई हुई है। तो तुम जाना बस स्टैंड और वहां से मेरी बहन को लेके आना। सरकार, बस स्टैंड में जाहूँ तोर बहिनी ला लाय बर, तोर बहिनी ला मैं देखे नहीं हूँ, ना मैं चिन्हे नहीं हूँ, त मैं ओला धर के लाहूँ, कइसे लाहूँ? अरे मुनीम, हमारी बहन तो लाखों में एक है मुनीम। समझ गेंव, समझ गेंव ददा, एकर बहिनी मतलब लाखों में एक हे। गोरी नारी अटल कुंवारी, दिखने में खुल खुल ले डोकरी। अबे बेवकूफ, हमारे बहन की बेइज्जती हमारे सामने करता है बेवकूफ। नहीं सरकार, एकदम गोरी नारी अटल कुंवारी। जाओ मुनीम, देर ना करो। हाँ, हाँ। अरे सेक्रेटरी, ओए। चल चौकी बस स्टैंड जाना है। हैं? ठाकुर के बहिनी धर के लाना है। लाना है मुनीम। ये रे प्रकाश। हाँ भैया। ते हा बगीचा में जाबे, पूरा पानी पलो के रखबे, हाँ? हाँ भैया। हमन जात हन। चल रे सेक्रेटरी। चल मुनीम, चल, चल। अरे अभी अभी मोला बस स्टैंड में मोला जाना है। ठाकुर के बहिनी ला धर के मोला लाना है। ठाकुर के बहिनी ला धर के मोला लाना है। ठाकुर के बहिनी ला धर के मोला लाना है। ठाकुर के बहिनी ला धर के मोला लाना है। अरे बाप रे, चौकी बस स्टैंड लगथे। आदमी मन के कचकिच कचकिच भीड़ हे दादा। त बस स्टैंड में आदमी मन के भीड़ नहीं लगही हे, त का कुकुर मन के भीड़ लगही बे? हप, हप, हप। मुनीम, ये अतिक आदमी मन कहाँ जात होही जी? अतिक आदमी मन, हाँ। हे? आज केकती टोला में हे? रामलला के उत्सव मनाथे, तेला देखे बर जावत हे। अरे, हम का जानन रे दादा? ते काला जानबे रे भोकवा। हे। चल होटल में कोई कर बैठे होही चाय पियत, हे। खोजत खोजत जाबो ओकर बहिनी ला। चल। चल मुनीम, चल, चल, चल। अरे बाप रे, जबरदस्त एक्सीडेंट। धन तो बाँचेंव रे दादा, नहीं त मिही लदका के मर जा रहितेंव। अइसन एक्सीडेंट कभू नहीं देखे रहेंव। बाप रे बाप। ते मोला इहाँ लान के काबर मारत हस बे चौकी बीच के भी? चौकी बस स्टैंड में। हे? एक तो ले दे के मैं कइसे अपन गाड़ी ला चलात हों। कइसे जी? अब चौकी बस स्टैंड में ते मोला ढकेल दे रहे रे। मैं नहीं ढकलों मुनीम, ते काकर सन धक्का खास, काकर सन नहीं, मोला मारथस जी। ते नोहस रे? मैं नोहंव दादा। कोने रे वो हरो मोला दे तो दे। Oh my God! कौन सा ही गलत फहमी फूल डब्बल की इतनी जोर धक्का तो जा रहा है। अगर मुझे मिल जाए तो ऐसा सबक सिखाऊंगा, ऐसा सबक सिखाऊंगा, पूछो ही मत। अरे, वो तो ये तो क्या बोली के, Oh my God! कैसे stupid person। Stupid bastard, stupid nonsense। ले होइस। मर गई मैं। फूली फूली री। मेरा पेट फूली फूली री। यूं मारा री। धन तो चौकी में ट्यूब बदला दे रहेंव। तब हवा सहे, अउ कोई वाल ट्यूब भ्रष्ट हो जातिस ना, पूरा भसम हो जातिस दादा। मुनीम, यहाँ पे बैग पर बैग। बैग? है? अरे बैग ले जल्दी देख। अरे आधा आधा। पौवा धरे हे का सोले वाले, ओला दे। पौवा हे कहाँ पे? आई ते कोन गाँव ले आथस गा? लगे हे या। हाँ। मैं तो ब्यूटी पार्लर ले आथों, गुड्डू के पापा। ते ब्यूटी पार्लर ले आथस? हाँ। ते ब्यूटी पार्लर ले आथस, त बीएसपी पाउडर लगा हे। अरे मसाज करा के आथों ना मेरे बहना। ऐसे तुम भी मसाज करा के रहना। हमू पान, हमू पान। का पास? ये जाती। अरे पिया, खाने ऊपर होता है। या। लुगुर लाबर, लुगुर लाबर, लुगुर लाबर। होता है, लुगुर लाबर। लिपस्टिक, लिपस्टिक। हमें लगाता है इसको। ओला कान में लगाथे, कान में, कान में। ऐसे? हाँ। मैं भी लगा कर देखता हूँ। अरे। अभी भैया सही गंवार गे का? तो कान में, होंठ में बेवकूफ देहाती गंवार, गधेगिरी, स्टूपिड बास्टर्ड, ब्लडी फूल, डफर। ए, सोमवार, मंगल, बुधवार, इतवार जाए थे। What you mean? अभी जबान से बातें बातें बेवकूफ फटी चल नॉनसेंस डफर। मुनीम, ऐसे कथे मोला जी। तोला? वहां तो डम्फन, डम्फन कथे। तोला डम्फन नइ कहे रे। का कथे? ते मुजाल रह जा, पट ले मरबे रे रोगहा। ये नहीं। ते मरबे त चित्ता नइ मरस, उबड़ी मरबे रे किरहा। अब काकरो रुदनी मशीन चढ़ाबे रे रोगहा। मैं नइ लगों दादा, ये टूरी सन मुनीम। अरे, टूरी अति गारी देथे तोला देहाती। अब समझत नहीं, अब मोर ताकत ला देख। हैं? अभी टूरी देखना। How dare you? तुम्हारी हिम्मत कि तुम्हें हाथ लगाने की, बेवकूफ, जाहिल, गंवार, फटीचर, नॉनसेंस, बड़े फूल, डफर। कपड़ा पहिने हों, धोती, धोती। इडियट, जाहिल, गंवार। आलू भाटा खाय हों। नॉनसेंस। चुचुर नइ रिहिस। बड़े फूल। मिनी नइ लगे रिहिस। इडियट, देहाती। खर रिहिस। मोला देहाती कथे। Who are you? का who are you? हमला नहीं who are you? बदतमीज देहाती गंवार, गाँव के रहने वाले, तोरे बस खाने में इडियट। हैं? बे गांव के रहने वाले, बोरे बासी खाने वाले, हैं? अरे मोला छत्तीसगढ़ के आदमी झन छेड़ा। गजब विटामिन भरे हवे हमर छत्तीसगढ़ के बासी में। गाली दो मेरे को। गजब विटामिन भरे हवे हमर छत्तीसगढ़ के बासी में। रविशंकर के नेशा पाकिस कहाय भारतवासी ने। शहर के रहने वाले, ये मिर्चा भजिया खाने वाले, पेट के रोड में जाके। Oh my God, ये को बात करो तो भैया, नॉनसेंस डफर, कैसी बात की? ज्यादा घमंड झन कर टूरी, ए, तोर घमंड छोड़ दिही। Oh, really? ज्यादा घमंड झन कर, तोर घमंड ला छोड़ दिही। केकती टोला के टूरा मन अलवाइन हे, तोला एटम बम समझ के फोड़ दिही। अरे मुझे नादान न समझो, मैं सब समझती हूँ। अरे मुझे नादान न समझो, मैं सब समझती हूँ। और तेज लगे ये मेरा बेटा। अरे तुम्हारे यादों में हम कितने दिन काटे। ओ जानी रो बेवकूफ। अरे तुम्हारे यादों में हम कितने दिन काटे। Whatever। अरे ऐसे शकल वाले लड़की के तो केकती टोला खसबहा कुकुर चलते हैं। क्या बकवास है बेवकूफ? टीचर नॉनसेंस डफर। हाँ, डंफर नो हों मैं, हाँ, 12 चक्का वाले हाईवा, हाईवा। ए टूरी फटाका। क्या मतलब है? ए टूरी फटाका वो। अकेली लड़की देखी ना, छेड़ना चाह रहा था, बेवकूफ कहीं का, देहाती गंवार, नॉनसेंस फटीचर। मुनीम ला मारी ते चेचक, चेचक लेकर जा। चुप रह, चेचका। अभी मुझको देखना, एक सीटी मारूंगा तो लड़की ना हाथी कन्हार की ओर पीछे पीछे आएगी मेरा। कहूँ? दाजी। हाथी में चढ़ा के लेके मेरे। ए, कबूतर ले तोला झटका बीमारी होत रहिस का रे? ए मुनीम, ये तो लाइन मारे के तरीका है भैया। इसमें हवे। तो हे, अब मैं जिंदगी में कोई लाइन नहीं मारे, मैं काला जानहूँ दादा। बे हाँ, काला जानबे। मुनीम, वो ये तोर माल नो हे मुनीम, मोर माल हे। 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 अरे नो कहा, अभी कहाथे, ये तो लाइन मारे के स्टाइल है, स्टाइल। अरे अइसने लाइन मार दूंगा। अइसे मार। टूरी कछु मारिस तोला? नहीं मारे। हमला ये टूरी से नहीं लगना है दादा। सही बात है मुनीम। शहर वाले टूरी मन बड़ा बदमाश होथे। बड़ा बदमाश होथे मुनीम। चाकू बिसवा धरथे। हे? पेट ला फोड़ दिही दादा। हाँ, हाँ, मुनीम। हमला नहीं लगना है, चल। हल मुनीम, चल दादा। अरे भैया को बोली थी मुझे ले जाने के लिए इसको भेज देगा कि, पर अभी तो कोई आया ही नहीं। बस स्टॉप में खड़ी खड़ी एकदम बोरिंग सी फील हो रही है। अब घर जाऊँ तो जाऊँ कैसे? थोड़ी देर और रुक जाती हूँ, कोई आ जाएगा तो सीधा घर चली जाऊंगी। ए रे सेक्रेटरी। ओए मुनीम। हम ठाकुर के बहिनी घलो चिन्हे नहीं है। हाँ। अब ये काकर इंतजार ल करत हूँ, मैं पता लगा के देखथों। पता लगा के देख। ए बाई, भैरी हे का वो? ए मोर डोकरी दाई। हवा नहीं लगे दादा। हाँ, मैं चौकी में जनपद पंचायत कर खड़े रहेंव त टूरा मन आत रिहिस पढ़ के ना, ते मन गोठियात गोठियात आत रहय, एक झन टूरी ल का कहत रहय, ओ मेरे darling. How dare you? What you mean? अभी जबान संभाल के बात करो, ठीक है ना? क्या बोलो, डार्लिंग है तो बेवकूफ फटीचर देहाती कहीं का। ये हमर गारी देथे ते बकथे यार। मैं तोला डार्लिंग नहीं कहूँ, मैं ढाक। मैंने तो बेवकूफ बात करो, तब ये नॉनसेंस डम्पर। डम्फर, डम्फर कथे दादा। एला का कहूँ? हाँ, गलती हो गई दादा। ए, मैडम। Yes, tell me. या, अच्छा समझिस। मैं ह तोला कथों। कहा दे 12 ह बजत हे। अब बस स्टैंड में एके झन जवान लड़की खड़े हे, समय ह खराब हे। फोन कर लेते, नहीं त काकरो गाड़ी में लिफ्ट लेके अपन घर चल देते, कहाँ जात हे? अरे, मैं अपने भैया को बोली थी मुझे ले जाने के लिए, भेज देगा करके, पर अभी तो कोई आया नहीं है। तोर भैया नहीं आहे लगे वा? हाँ। त फोन नहीं करते ऐसे वो? अरे, कॉल की थी, पर हमारे घर में जो नौकर है ना, उन लोगों को भेजे हैं भैया, पर अभी तो वो दोनों आए नहीं है। वो पगला है तोर भाई है। अरे, जबान संभाल के बात करो, ठीक है ना? मेरे भैया का नाम सुनोगे ना, आप डर जाओगे, बता रही हूँ। ओ, कौन है वो तोर भैया, कौन है? ठाकुर रणजीत सिंह है मेरे भैया। अरे! ये ठाकुर रणजीत सिंह के बहिनी हो कथे दादा। ये ठाकुर रणजीत सिंह के कौन हस वो? मैं तो उसकी छोटी बहन ज्योति हूँ, ज्योति। I love you, ज्योति। यार। ये देखे, मुनीम, ओए। ते हमर ठाकुर के बहिनी ला I love you बोल दे। त तो ठाकुर के बहिनी ला I love you नहीं कहूँ। हे। त तोर मौसी के ही कहूँ I love you. I love you मतलब समझता तू? जा रे। का होथे? I love you मतलब होथे, हे। बिहने उठो। हे। दू दू झोवा भैंसा गोबर डालो। हे मुनीम, बहुत बड़ी गलती बोल रहे हमें। ये इतनी बात ना कोई ठाकुर जान परे, तो घेंच ल काट के फेंकही ठाकुर। कहूँ? बहुत बड़े गलती हो गए। गलती? माफी मांगे लगी, माफी। पाँव परत हूँ, पाँव परत हूँ, पाँव परत। तोला मैं ह घेरी बेरी कथों रे सेक्रेटरी। हे। सब जगह ला सीबे रे, एकर ला मत सीबे के। कैसे जी? एकरा गाइटर। अरे बाप रे। अब कोई गाइटर फूटिस, हे। त तोर मुंह कान बंद हो जाई ऐसे। ए ददरी। Who are you? तुम दोनों कौन हो? मैं मुनीम अउ वो सेक्रेटरी। अच्छा, आप दोनों आए हो मुझे जाने के लिए? ले जाने वा। कब से वेट कर रही हूँ आप दोनों का, कहाँ चले गए थे? तब मैं नहीं जानों ना मैडम, तोला एक एक गलती हो गई। अच्छा, वैसे मुझे ले जाने के लिए क्या लाए हो? अब मैं काला बताऊं मैडम? What a problem? Problem है, मैं गाड़ी के चक्का ला ओंग डार रहे हूँ। अउ सुमेला ला मैं गोंज डार रहे हूँ। अच्छा। अब वो बैला ला मैं फांद डार रहे हूँ। हाँ। ओतरी जान, रामलला वाले मन टूरा मन बाजा भर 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 बजा दिस। बइला चमक के वह दे सोनसाय टोला डहन भगा गे गाड़ी सुद्धा बेटा। I will not sit in your बैलगाड़ी, okay? मैं आपके बैलगाड़ी में नहीं बैठूंगी। त बैला गाड़ी नी चघबे, त का मोर खंधैया चघ के अरे जाबे? बेवकूफ कहीं का, हमारे घर पे कार है, बोलेरो स्कॉर्पियो है, उसको होना चाहिए था ना। वाह, त कार बोलेरो में तो 3 दिन होगे पंचर पड़े हे ना। अरे तो तुम्हें होना चाहिए था। त मोर कर पैसा नहीं हे ना। तो मैंने भैया से बोला था। त पैसा से पंचर नहीं बने ना। तो किससे बनता है मुनीम? वो तो सिलोचन से बनता है। सिलोचन बनता है बेवकूफ। मैडम, हाँ? हमर छत्तीसगढ़ में आजकल छोटे बड़े कर सब कर गाड़ी हो गए हे। अच्छा। भरर भरर अब्बड़ चलाथे, एक्सीडेंट होथे, कई झन मन मर जाथे, कई झन मन कुछ हो जाथे। ओ, ये। डीजल के रेट बाढ़ गे कहिके टिकट के रेट ला बढ़ा दिस। अच्छा। डीजल के रेट बाढ़ गे कहिके टिकट के रेट ला बढ़ा दिस। गाड़ी के स्टीयरिंग फेल हे कहिके नदिया में लेके गाड़ी में धंसा दिस। कई झन मर गे, कई झन मर गे। ऐसे नहीं होता। गाड़ी मोटर के शौक मत कर। केवटी टोला ले हमर चौकी ज्यादा धुरिया नहीं हे। विदेश ले आत हो, बढ़िया गाना गाओ, हम ठुबुक ठुबुक नाचबो अउ ठुबुक ले अपन घर चल देबो। तो सुनो। हाँ। मेरे सपनों का वो राजा, मेरे दिल का वो राजकुमार, मैं उसकी दीवानी बनी, मेरा नाम अउ फटाफट खोल के दिखा, फटाफट खोल के दिखा, फटाफट खोल के दिखा, फटाफट खोल के दिखा। बाप रे। नी बाँचों दादा। मरी जाबे, हैं? बेग ला ते धरे हे। हाँ। अउ वो कहीं नी धरे हे। हे। अउ वो टूरी ला ते फटाफट खोल के देखा। मुनीम, ये बात ला ते समझत नहीं हस मुनीम। कैसे रे? ये हमर छोटे मालकिन विदेश ले आत हे। आत हे। ये झोला में का का धरे हे कहिके इहाँ के खोल के देखा कहत हे मुनीम। ऐसे? दादी। अब मैं काला फटाफट खोल के देखा कथे। वाह। ए मैडम। Yes, tell me, मुनीम। ये ला नाचे ले नहीं आय, ना तोला गाय ले नहीं आय। अच्छा। मैं हा वो छत्तीसगढ़िया गाना गाथों सबले बढ़िया। चलो मैं गावत हूँ, चलो अभी बिसले। चलो, चलो। दे दो मोला दे दे मया, मांगथों मंगनी थार। दे दो मोला दे दे मया, मांगथों मंगनी थार। दे दो मोला दे दे मया, तुम दोनों कहाँ चले गए यार? या, एक से एक पहिन के आथे दादा। अरे मुनीम, तुझे पता है, मैं रास्ते भटक गई थी, सामने जो गाड़ी थी ना, भटक? मैं गिर गई थी तो। या, अबे वो हाथी कन हाथ हला खोजत हे, कहाँ चल दिस कहिके। मैं बहुत डर गई थी, तुम्हें पता है? डर गई रहिस? हाँ। ये देख घर में आ गए हैं, ते कर खड़े रह, मैं भीतरी लाडा लेके आवत हूँ। ओके। हे भाई रावण, आपके बहन शूर्पणखा लंका में पधार चुके हैं हो। अरे बेवकूफ, किसे रावण बोलता है बेवकूफ? गलती, गलती सरकार। बात करने की तमीज है? जी, जी, जी। आपके बहन ज्योति आगे सरकार। तो है कहाँ वो? बहिरी में। दरवाजे में क्यों खड़ा कर दिया? सरकार, कोई नवा नेवरनिन आथे 5-7 साल में, त आज पहली गोड़ धोवा के धुरपैया दे जाथे। ये धुरपैया क्या होता है? या, धुरपैया का मतलब नहीं जाने, धुरपैया का मतलब बोकरा पोइलो, कुकरा पोइलो, तब भीतरी में जाके ओइलो। वाह रे बेवकूफ, अपने यहाँ ऐसा सब नहीं चलता। हमर जात में पोइलथे त कहत हो। ए ज्योति, हाँ बनी। जा ना भीतरी जान खा दे के रखा। हेलो भैया। ओ मेरी बहना, सुनाओ मेरी बहना, तुम्हारी पढ़ाई लाइफ कैसी रही मेरी बहन? बहुत अच्छी रही भैया। शाबाश मेरी बहना, बहना ज्योति। हाँ भैया। आजकल हमारी कारोबार भी बहुत बढ़ चुकी है। हमने जो पिछले बार माल भेजे थे, उनका पैसा अभी तक का नहीं आया मेरी बहना। अच्छा। मैं सोच रहा हूँ कि तुम हमारे घर में आ गई हो, तो मैं पैसा लेने चला जाऊँ मेरी बहना। भैया। लेकिन बहना, हमारे घर में तीन तीन नौकर हैं। अच्छा। उनसे अच्छे से काम लेना मेरी बहना। ठीक है भैया। अरे मुनीम, हमने जो पिछले बार माल भेजे हैं, जी। उनका पैसा अभी तक का नहीं आया। जी आहे। तो मैं पैसा लेने जा रहा हूँ। हाँ। हमारे कारोबार में किसी प्रकार की लापरवाही नहीं होनी चाहिए मुनीम। नहीं होय सरकार। सेक्रेटरी। जी मालिक। हमारे कारोबार में किसी प्रकार की लापरवाही नहीं होनी चाहिए। नहीं होगा मालिक। मुनीम, और उस प्रकाश से भी अच्छे से काम लेना। जी, जी। बहना ज्योति। हाँ भैया। अपना ख्याल रखना मेरी बहना। ठीक है भैया। मैं चलता हूँ मेरी बहन। बाय भैया। Thank you बहना। मोला कहीं नहीं आय। ओए। ठाकुर साहब पैसा लाय विदेश चल दिस। चल दिस मुनीम। अब बिल्कुल कड़ाई शासन से रखना हे काम ला कहाथे। अउ टूरा ल घलो काम बढ़िया लेना हे कहाथे। हाँ। चल अपन मन बगीचा कोती चले काम करे। चले मुनीम, चले, चले। अरे भैया बोल रहे थे कि घर में तीन तीन नौकर हैं, पर अभी दो ही नौकर दिखाई दे रहे हैं। एक तो मुनीम है और दूसरा सेक्रेटरी है, तीसरे वाला कहाँ है? एक काम करती हूँ, मुनीम को बुला लेती हूँ। मुनीम। अजी। Come here. मोर कनिहा नी हाले दाई। एक करते हाथी का मार के का, बता तू इधर आ बोल रही हूँ। ओसने नी कथे, एती आ कहिके त कम here कथे त मोर कनिहा नी हाले दाई, अइसे कथे। भैया बोले थे तीन तीन नौकर है। हाँ। एक तो तुम हो, दूसरा सेक्रेटरी है। हाँ। तीसरा वाला कहाँ है? वाह। तीसरा वाले ह बगीचा रखथे। अच्छा, बगीचा में ना, तो उसके पास जाके है ना, मैं उससे मिलना चाहती हूँ, ओके? उसको मेरे रूम में भेज देना, जल्दी जाओ। कुनेल भाई के दादा। ए रे सेक्रेटरी। ओए मुनीम। मोला फिकर होगे रे। का फिकर होगे मुनीम? ये ह काली अइसे। हाँ। अब परन दिन टूरा नौकर लगा के ना। हे। अब 15 साल होगे। हे। ये केकती टोला म हावे हन ते ह। हाँ। अब केकती टोला म हमन ला कोई सेक्रेटरी मुनीम हमर का बइठे आबे रे नी कहय। नी कहय मुनीम, नी कहय। अब ये छोटे मालकिन ओ टूरा ल काबर बलात होही, मैं ओकर से मिलना चाहत हूँ कथे रे। ये ला ते नी जानस मुनीम। मोला घबरासी लगत हे दादा। ये बात त मैं जानत हँव रे मुनीम। कइसे रे? ये हाँ, हमर छोटे मालकिन विदेश ले आहे। आहे। कपड़ा लत्ता ओकर मैला हे। तेला खाही कहिके टूरा ल बलावत हे। ओकरे बारे में। दादी। मैं ह डर्रा गे रेहेंव रे, काबर बलात हे। ये तब तक कन्या राशि के थी। दासी। ए, प्रकाश हस का रे। ए बाबू। का होगे भैया? तोला भूख पियास लगथे कि नहीं लगे रे? भूख तो लगत हे भैया। त कस के कस संतरा खास? नी खाहूं गा। त केरा चुचरे हस रे? नी टोरे हंव गा, गिन ले। गिन ले? हाँ। विदेश ले हमर छोटे मालकिन आहे। छोटे मालकिन आहे? अब तोर बर गरमे गरम खाना बना हे। खाना बना। खाना ला खाबे। हाँ। अउ ते तुरंत जल्दी बगीचा में आबे। हाँ भैया। अउ कहीं काम तियार हे नहीं? हाँ। तेला काम ला करके आबे, बता दे, हाँ? हाँ भैया। भैया, वो? छोटे मालकिन कहाँ हे गा? छोटे मालकिन हे? हाँ। वो केकती टोला के खेरखड़ा में गोबर बिने ल गे हे। अरे छोटे मालकिन ह मालिक घर के, त वो अपन हवेली में रही गे। अच्छा, हवेली में हवे? त? त हवेली डहन जाहूं भैया? त जी। अउ कइसे चिल्लाहूं गा? बोला रे। छोटे मालकिन ला गा? त तोला चिल्लाय ल नइ आय? हाँ, हाँ। ए, मोर डोकरी दाई, अइसे कर। हाँ। छोटे मालकिन ला डोकरी दाई कबे तो तमाशा भी दी। जाबे, ए, छोटे मालकिन, अइसे कबे। हाँ। त छोटे मालकिन हवेली में हवे भैया? हाँ। खाना बनाय हे? खाना बन गे। जाओ। जल्दी जा। हाँ। अब खा के आबे। हाँ भैया। जल्दी आबे। हाँ। जाथस? भूख तो लगत हे गा, जात हूँ। त जा ना। हाँ, जात हूँ भैया। ले जल्दी जा। बने खाबे अउ आबे। हाँ। चलो संगवारी हो, मोला तो बड़ जोर से भूख लगत हे, चल के देखना चाहिए छोटे मालकिन का बना हे। नमस्ते छोटे मालकिन। नमस्ते, नमस्ते। आप मन मोला बुलाए रहे हो का छोटे मालकिन? हाँ, मैं आपको बुलाई थी। बस तुम्हारा नाम क्या है? मोला कहे हो छोटे मालकिन? मोर नाम तो प्रकाश हे, प्रकाश। वाह, कितना सुंदर है प्रकाश। ये रे सेक्रेटरी। ओए मुली। तोर का नाम हे रे? मोर नाम, मोर नाम घोंडुल। अरे तोर दाई ददा नाम नइ मिलिस होही रे। ठिकाना के नाम घोंडुल धरे हे। ओकर ले कुकुर माकर के बने नाम रथे। का नाम रथे? मोती। टापी। जाके एक दिन परिया डहन वो मसाला खाबे। सुनते हो प्रकाश, हाँ, छोटे तो बगीचा में क्या काम कर रहे थे? मैं तो बगीचा के देख रेख करत रहेंव छोटे मालकिन। अच्छा, जो बगीचा में छोटे छोटे पौधे हैं ना, उसे मिट्टी और पानी डालना, ओके? ठीक है छोटे मालकिन। अच्छे से काम करना, और आपको भूख भी लगी होगी ना? भूख तो जोर से लगे है छोटे मालकिन। ऐसा है ना, तो आप बगीचे में जाकर काम करना, मैं अपने खाना पकड़ के लाऊंगी, ओके? ठीक है छोटे मालकिन। काम में कोई लापरवाही नहीं होना चाहिए। नहीं हो छोटे मालकिन। ठीक है, अब तुम जाओ प्रकाश। ठीक है छोटे मालकिन। बिकट घर हे दादा, छोटे मालकिन अब्बड़ काम तियारथे। हाँ, अतिक ला तो मैं तुरंत बता डारथे। अतिरिक्त में बला रहिस, लेकिन का करना हे दादा, मालिक ह मालिक होथे, नौकर ह नौकर। हमला का करना हे दादा, बगीचा राखना हे। संतरा ल कोई मत टोरहू। ओह my God, मैंने प्रकाश से जब से मुलाकात की ना, तब से मुझे कुछ कुछ होने लगा है। तोला कुछ कुछ नहीं होत हे, तोला फिर से अब कोरोना होत हे। मैंने प्रकाश जैसा लड़का अपने कॉलेज लाइफ में देखा ही नहीं है। त ते कॉलेज में कहाँ देखबे? खेती टोला हे, संतरा ला खा हे, केरा ला जमा हे, भूस-मुसवा अस मोटा हे। मैंने प्रकाश से जब से मुलाकात की हूँ ना, ना खाना खाते तो उसमें मन नहीं लगता, ना पढ़ने में चैन नहीं लगता। तो तोला सोने में चैन नहीं लगता, ना खाने में चैन नहीं लगता। थोड़ा से फोरेट ला खा ले, पुट ले नींद पड़ जाही। हाँ, तो मैं हर पल उसकी यादों में खोई रहती हूँ। ये तो आ गए हम। हाँ। ऐसा लग रहा है जैसे मैं प्रकाश से प्यार होने लगा है। तोला प्यार यार नहीं होत हे, तोला अब जबरन मलेरिया होत हे। पर प्रकाश को अपने दिल की बात बोलूं तो बोलूं कैसे? मुंह से बोल, मुंह से। अरे हाँ, वो तो मेरे घर का नौकर है, मेरा बात क्यों नहीं मानेगा? उसको तो मानना ही पड़ेगा। मानही, नौकर हे। पर अपने दिल की बात बोलूं तो बोलूं कैसे? अरे हाँ, वो तो पकड़ी झट गया है, उसके लिए खाना पकड़ कर जाऊंगी और अपने दिल की बात बोल दूंगी। बोलो, बोलो, दिल के बात बोलो, अपन करेजा के बात ला बोलो, बोला का करियो। हाँ, ये ठीक रहेगा। अब वही चलना चाहिए बगीचा की ओर। बगीचा में सेक्रेटरी अउ मुनीम राखत हे। बगीचे में तो आ गई, इधर तो प्रकाश दिखाई नहीं दे रहे। एक काम करती हूँ, इधर उधर आवाज लगा के देखती हूँ। पहले इधर आवाज लगा के देखती हूँ। हेलो प्रकाश। कवरेज क्षेत्र से बाहर हे। अरे, इधर तो प्रकाश दिखाई नहीं दे रहे हैं, उधर जाके आवाज लगा देती हूँ। हेलो प्रकाश। दूसरे कॉल में बिजी है। अरे, इधर भी नहीं प्रकाश, एक काम करती हूँ, सामने जाके देखती हूँ। देख ले। अरे हाँ, वहाँ पास तो खड़े प्रकाश, पर मैं तो कोई लड़कों से बात ही नहीं की हूँ। पर क्या करूँ, ये तो दिल की बात है ना, प्रकाश से तो करनी पड़ेगी। आवाज लगा के देखती हूँ। आवाज लगा ले, चिल्ला ले, माइक लगा ले। हेलो प्रकाश, एक्सक्यूज मी। टावर नहीं है। अरे, ये तो सुन नहीं रहे। एक काम करती हूँ, इसको टच करके देखती हूँ। हाँ, टच कर, जियो मोबाइल है, टच कर, वैसे सटले टावर बताही। हाँ, गा, एकदम टच करके आवाज लगाती हूँ। हेलो प्रकाश। भैया, भैया, भूत, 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 भैया, भूत, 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 भैया, भूत, भैया, भूत, भूत, भूत। ए, मिली। अरे, गड़बड़, गड़बड़, गड़बड़। भूत, अरे, भूत, ओह, भूत। अरे, सब निकल गए। यहाँ से सब निकल गए, पूरा पेट हो गए, चेपटी तो। का रे? अरे यार, धोती तो। ओहो, भगवान कसम, केकती टोला मोर अति इज्जत हे, मोर बेइज्जती हो गई आज रे। पूरा बेइज्जती हो गई, बोली। अरे सेक्रेटरी, धोती भर ह निकले हे, धुन अउ कहीं निकले हे रे? रुक तो, झांक के देखन दे। चल। अरे पियर पियर घलो दिखथे। भैया, बगीचा में भूत हे का? चुप रह। अरे तोर मारे केकती टोला मोर बेइज्जती, धन तो धोती भर निकले हे। अब कोई चीची चाचा निकल जाथे तेरे रे। का चीज हे गा? अरे वो भूत नो हे। का हरे गा? वो परेतिन हे, परेतिन। मोला डर लगत भैया। तो ते का बड़ा रथ मोर रहत रे। मैं तो बड़े जान बैगा होते हैं। वो का ठुआ ठान ना कर दूं। घर मारे हमर सब बेइज्जती होवत हे। अरे रुको ना, प्रकाश का आवाज उसको टच करने से प्रकाश तो डर गया। एक काम करती हूँ, मैं ही समझ जाती हूँ। हेलो प्रकाश। आप हरो छोटे मालकिन? हाँ प्रकाश, मैं हूँ। मैं तो कुछ अउ समझ के डर्रा गे रहे हूँ। अरे, इसमें डरने वाली कौन सी बड़ी बात है? वैसे तुम क्या काम कर रहे थे प्रकाश? छोटे मालकिन, मैं तो एदे पौधा मन में पानी डारे हूँ अउ ये बगीचा के देख रेख करत रहे हूँ छोटे मालकिन। अच्छा, एक बात बोलूं प्रकाश, आप बुरा तो नहीं मानोगे ना? नहीं माने। का बात है छोटे मालकिन? सुनते हो प्रकाश, हमारे घर में जो काम करते ना, ये फटे पुराने कपड़े नहीं पहनते। आप इसे उठा के फेंक दो प्रकाश। हरे राम राम। नौकर आदमी मन फटे पुराना नहीं पहनी का, नवा नवा पहनी जी। हैं? बेचारा गरीब आदमी, एके जोड़ी ओकर कर कपड़ा हे, आते कुर्ता निकाल के फेंक दे कथा, त का केकती टोला में से का दुम दुम में खड़े रही हस। का करबो छोटे मालकिन, हमन गरीब हन, अउ गरीब मन ह अइसने कपड़ा पहिनथे छोटे मालकिन। फिर भी से प्रकाश, ये कपड़ा आप पे शोभा नहीं दे रहे। आप इतना सुंदर हो के ये फटे पुराने कपड़े पहनते हो, अब इसे निकाल के फेंक दो प्रकाश। और देखो ना, पैरों में चप्पल भी नहीं प्रकाश, और ऐसे खुला पैर आप काम कैसे करोगे? आपको कांटा चुभ सकते हैं तो। एक बात बोलूं प्रकाश? हाँ, छोटे मालकिन। मैं अपने भैया के लिए विदेश से कपड़ा लेके आई थी, आप उसे पहन लेना, ओके? ठीक है छोटे मालकिन। ठीक है, आप यहीं रुको, मैं अपने कपड़ा लेके आती हूँ। हमर छोटे मालकिन का कहत हे? का कहत हे? आज हमर गांव तिहार मना हे राम जनम के उत्सव में। हे? नवा नवा कपड़ा ला हूँ। हे? हमर मन बा फटे पुराना कपड़ा मन ला पूरा फेंक दे कहत हे। वाह। मालकिन हे। वइसन में फेंक? फेंक। अरे नवा नवा पहिनेंगे अउ केकती टोला में भी मारेंगे।